हे रै लख चौरासी, हे खत्म हुई ना और बीत कल्प युग चार गए। अरे नाक में दम आ लिए री धंता, हे मरते मरते हार गए, हे मरते मरते हार गए। हे लख चौरासी खत्म हुई ना, अरे बीत कल्प युग चार गए। नाक में दम आ लिया, मरते मरते हार गए। अरे बहुत से बेटा, अरे बहुत से बेटा हुए हमारे, भूल गए कुछ याद नहीं। बहुत सी माताओं का दूध पिया, अरे वो भी हमको वो याद नहीं। वो भी हमको याद नहीं। अरे कितनी बहनों ने गोद खिलाए, वो घर भी हमें याद नहीं। बहुत सी औलादें करी पैदा पर मरे गए कुछ याद नहीं। मरे गए कुछ याद नहीं। कभी आर हुए कभी पार हुए रे हो। आर हुए कभी पार हुए कभी ना डूब भी धार गए। नाक में दम आ लिया करे, मरते मरते हार गए। और दिनेश पंडित जी शिव विहार से इस उपदेश पे 500 रुपए देते हैं। एक बार चाहूंगा इनके लिए एक बार जोरदार ताली, जोरदार। कभी अंडे से पैदा हुए, कभी पैदा हुए पसीने से, कभी जल में हम डूब मरे, कभी उम्र कटी जल पीने से, उम्र कटी जल पीने से। अरे कभी जेल में लिपटे रहे हम अपने कर्म कलीने से, कभी खट में लिपटे रहे न्यू रे अपने कर्म कलीने से, अपने कर्म कलीने से। कभी आर हुए कभी हो, आर हुए कभी पार हुए कभी, अरे डूब भी मझधार गए। नाक में दम आ लिया करे, मरते मरते हार गए। और दादा ने बता दिया कि बहन, जो इस पृथ्वी पे आया है, कोई किसी का नहीं है, ये सब रणबंदी संसार है। ना किसी का कोई बेटा है, ना कोई किसी की बेटी है। कितने जन्म में मैं किसका बाप बना हूं और कितने जन्म में मैं किसका पुत्र बना हूं, कुछ नहीं पता। इस रणभूमि पे आने के बाद मोह ममता होती है और ये त्यागी नहीं जाते। तो दादा ने तीसरी बात में क्या लिख दिया भला? शाबाश। कभी नीर गले, कभी नीर गले। जोगी रे बण के रे जोग लिया। हम आए थे भोग भोगण, भोगों ने रे हमको भोग लिया। भोगों ने हमको भोग लिया। अरे कभी आनंद में मगन रहे, कभी सोगी बण के रे सोग लिया। कभी खाट में पड़े सड़े, कभी रोगी बण के रोग लिया। रोगी बण के रोग लिया। अरे आत्मा परमात्मा रे हो। आत्मा परमात्मा ऋषि रे अपणा जन्म सुधार गए। नाक में दम आ लिया री धंधा, मरते मरते हार गए। और दादा ने चौथी बात में बताया कि हर चीज मैंने बस में करने चाही, अपने बस में करी सब चीज, पर मेरे बस में कुछ नहीं हुआ। मैंने हर चीज को चाहा कि मैं काम, क्रोध, मद, लोभ, मोह को सबको बस में कर लूंगा धंधा, पर जब इंसान का खोटा कर्म आता है, कुछ बस में नहीं आता। वो हर चाही होती है, मन चाही किसी की नहीं होती। भला के लिख दिया दादा ने चौथी बात में? अरे काम क्रोध मद, अरे काम क्रोध मद, लोभ मोह ने करना रे चाहूं था बस में, वो तो रे बस में हुए नहीं, पर हम होगे उनके बस में। हम होगे उनके बस में। मेरी आशा तृष्णा री मोह ममता ने मार गिराए री गर्दिश में। वो गर्दिश में मरे नहीं, पर हम फंस गए थे ये अपजस में। हम फंस गए थे ऐसे बस में। अरे इतनी कह के ओ रे, अरे इतनी कह के रे लख्मीचंद भी, अरे लंबे रे पैर पसार गए।